नमस्कार प्रणाम, हम मुना और अपना ब्लॉगिंग वीडियो के साथ आज आ चुकल बानी। काफ़ी दिन के बाद ब्लॉगिंग वीडियो शूट करतानी, काहे कि थोड़ा टाइम के भी अभाव रहा आ तबीयत भी ठीक ना रहा। जैसे तबीयत ठीक भइल तो सोचनी कि ब्लॉगिंग वीडियो बनाई आ उसमें रउआ लोग से जुड़ जाई। तो आज हम बानी फिलहाल अभी दुबई में। दुबई के ई ग्राउंड हो आ ग्राउंड में जब बैठल बानी, ई क्रिकेट ग्राउंड है। जा क्रिकेट होला, क्रिकेट बहुत अच्छा है, बहुत बड़ा ग्राउंड बा। बोले ये ग्राउंड हम देखावे नहीं कि कैसे नहीं ग्राउंड बा, काहे कि हम जब भी आवे नहीं फेसबुक पर तो एगो नया लोकेशन के साथ आवे नहीं कि जो बोले जो पसंद आओ। अब पसंद आवेला तबे बोले कमेंट करनी या लाइक करनी, हमरा मालूम बा। काहे कि लाइको बटामो बोले कि दावे में कमजोरी होला, काहे कि बड़ा कमजोर लाइक आवता है। एकदम समझी कि लोग एकदम कंजूसी करते हैं लोग। हम तो कमजोरी गलत कह देनी है, कंजूसी करते हैं। तो अभी हम बानी फिलहाल दुबई में और बतानी लोकेशन मान लो आई हमारे लोकेशन पर कैसा लागत नहीं है कि हम दुबई में बानी, जैसे लागत है कि हम गाँव में बानी। इतना हरियाली, इतना खूबसूरत जगह, माने जब भी मन अगर खींचा ताना में होला तो जाके बैठ जाई, एकदम हम सुकून मिलेला। काहे कि धूप भी मिलेला और हरियाली भी बाई जा, ये चीज़ बा। तो एक और निवेदन बा कि हमारे यूट्यूब चैनल बा मुनारा एंटरटेनमेंट के नाम से, ओकरा के तनी सब्सक्राइब कर देम लोग। ओहू के वीडियो के तनी देखत रही लोग कि तनी चैनल बा ग्रोथ करत रहो। आ ई जोन फेसबुक ना दम लोग तो हमरा से फॉलो बटन तो फॉलो कर दे लोग, करम लो तबे हमरा से जुड़म लोग। आ जुड़म लो तो नया नया लोकेशन बोले के देखाओ तरह हम दुबई में कहाँ बानी, का करतानी, कौन सा लोकेशन पर बानी, आ कैसन बा दुबई, आ कैसन खूबसूरती बा। तो आई सीधे हम लेके चलता नहीं ग्राउंड में, ग्राउंड का नज़ारा देखाओ था नहीं क्वेश्चन बा। ग्राउंड बन रही वीडियो में देखिए, आई ये ग्राउंड देखिए कितना बड़ा ग्राउंड बा। विकेट उकेट होने हल गई बा क्रिकेट, और भाई साहब जौन बड़े मार रहल बड़े। अब ये क्रिकेट स्टार्ट हुई कुछ देर में। आई देखिए ग्राउंड कितना बड़का बा। तो वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करम लो, हमारा चैनल के भी या फेसबुक पेज के भी। ठीक, तो बना रही लोग ऐसा ही हमारा वीडियो में। अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ हमको सपोर्ट करी लो। फिर हम आई नया लोकेशन के साथ, नया टॉपिक के साथ। ओके, तब तक ले दी लोगी हमारा के इजाज़त। धन्यवाद।